तो कांई हुयो? हाँ सा। आगे एक सेठ जी हा। हाँ। तो सेठां रे के चार लड़का। हमें। तो सेठां रे कोई बात री कमी कोनी। कोनी। आगो दियो पाछो पड़तो, बेमाता कोदो दळती, चांद सूरज रसोड़े तपता। तपता हा। एकू की घड़ी लाख लाख री काटे है। तो सेठां रे बढ़िया दुकानां चाले। चाले। और बहुत ही सेठ जी धर्मात्मा। हाँ सा। आया गया ने हाथ ऊं उत्तर देवे। देवे। और मूंडो उत्तर दे कोनी। तो तीन लड़का सेठां रा पणायोड़ा। पणायोड़ा। बांरी तो शादी करियोड़ी, एक लड़को हो जिको छोटो। कंवारो वो। कंवारो हो, बीरी शादी कोनी करियोड़ी। तो तीनूं ही लड़कां रे बे लुगायां आवे, सेठाणियां। आवे। तो वे हेंगूं छोटकी आ, चौथे नंबर बे देवर लागता तीनां रे। लागता। तो सेठां रे चारूं लड़कां रो कारोबार भेळो ही। भेळो। अठीनूं सेठ जी री अवस्था होगी 80-82 बरस। हैगा। तो सेठ जी बच्चा चारूं ही खन्ने आवे जणे बहुत बढ़िया ज्ञान देवे और बांने बढ़िया अच्छो कारोबार और धंधो सिखावे। सिखावे। क्योंकि बुद्धि, अगम बुद्धि बाणिया, पिछम बुद्धि गिंवार। ठीक है। तो पुराने जमाना में ज्यादातर होशियार लोग है, सेठ, साहूकार और ब्राह्मण जो होता। होता। तो ये तीनों ही सेठां रे लड़कां री बे लुगायां भोजन बणावे, रसोड़ा में बैठे, एन वो चौथे नंबर देवर जा, एन बांणे खन्ने बैठ जावे। अब खन्ने जान बैठे, बांणी भोजाई री खोड़लायां करे। अब वांने केवे, कमावे जको मैं कमाऊं, थारे घर आळा तो कीं कमावे कोई नी। और सब म्हारे भाग रो मिले। मिले। मैं घरे बैठो ही मान लो, म्हारो नाम चाले के फलाण जी रा लड़का है, बी म्हारा कर्मां रो, सभी म्हारो कर्मां रो खावे। खावे। थारा घरधणी तो खाली गिद्दी माथे बैठा रे, ऑटोमेटिक वे जको घरे ही खावे, बे म्हारी कुदरत ही आवे। आवे। अब वो रोजाना सुबह शाम बां लुगायां वो झगड़ा करे। करे। झगड़ा करे तो यूं करता करता भाई रोजाना री कह नी राड़ खोटी है। रेवे। राड़ रे आडी बाड़ है नी तो बढ़िया रेवे। रेवे। तो हमेशा घर में दांती किसी है वो घर बढ़िया नी रहे। नी रेवे। तो वे 4 महीना, 6 महीना सेठाणियां बे बी लड़कां री भोजायां चारों ही गळा गळा हाणी मिनू झगड़ा रे कारणूं भाई धाप गिवी। अबे आपरे घरधणी आवे जिका ने केवे, थां तो जातो रो दुकान। एन ओ थारो भाई लारे म्हारूं दिन भर लड़ायां करे। ओ केवे, कमावे जको मैं ही मैं कमावां, थारा घरआळा तो कीं कमावे कोई नी। ए भाई, ई कान ऊं डावां सूण, जीवणो रईस जी निकाळ देवे। कियो छोटो भाई है, जे भोजाई हूँ लड़े तो कोई बात नी, पिताजी बूढ़ा है। हवारे आने सोबर पूगी जण अलग अलग जावां। ए जा। तो ए रईस जी, पिताजी आज को की अवस्था में? हाँ। जको पिताजी तो के बाने 100 वर्ष पूग गिया। जणे चारों वे तीनों भाई मन में विचार करियो। करियो। के भाई पिताजी जाता रिया, अबे आपां मोटा भाई हां। ठीक है। आपां ही भाई रे पिताजी बराबर हां। हाँ। बड़ो भाई है तो छोटा भाई रे पिताजी बराबर लागे। लागे। कियो आपां ब्याह शादी कर दो। तो ए तीनों ही भाई बे ध्यान राखे कि भाई कोई भी रिश्तो हो जावे तो भाई ने पनाया बाद में आपां अलग अलग हिसाब कर लेवां। ले। तो बढ़िया घर घराणो हो सेठां रो। हो। तो कोई आया जको छोटकिया बच्चा री साहब सगाई कर, एन 4-6 महीनों बिनु ब्याव कर दियो। तो भाई बी लड़का रे जकी लारे सेठाणी जी आया जको बहुत ही पढ़िया लिखिया होशियार। हाँ। बे सेठाणी जी आयगा चौथे नंबर रे, तो ही बे तो आपरी भोजाई हूँ लड़ियां में रे कोनी। नी रेवे। तो रोजाना रसोइया बे भोजन बणावे खाणो, बो तो आ चूल्हा रे कने बैठ लांबो पग कर एन लड़ायां मांड देवे। अबे ओरूं बे भोजायां आपरे घरआळा ने बे कियो, तीनां ने कियो, अब आने पनाई दिया, पताई दिया, आप अलग कर दो। कर दो। अरे लुगायां आयगी तो ये म्हाणूं लड़े। लड़े। आपरी लुगायां तो लड़े कोई नी। के कमावे जको मैं ही मैं कमाऊं। कमाऊं। एन थां तो कीं कमावो कोई नी। ए भाई यूं करने ज्यादा रोजाना बे लुगायां बीनणियां कियो, एन कीं भाई बाणी जची। जची। कियो लुगायां भाई एक झूठ बोले, दो झूठ बोले, तीन बोले, पण हगळी झूठ बोले कोई नी। कियो आपां रसोई बणावे भोजन, बी टेम में आ निंग करां, हकीकत में लड़े के लुगायां झूठ बोले। ठीक है। तो रईस जी, अण तो केवे बी देवर री भोजायां रोटियां बणावे। बणावे। भोजन खाणो। एन अड़नू के बे भाई तीनों या जको भोजन करने आवे, जको अध घंटो पहली आय जावे। पहली आया, एन आगे वो बणू झगड़ा करे। झगड़ा करे जो के कमावे जको मैं कमाऊं, थारा घरआळा तो कीं कमावे कोई नी। एन मैं तो रिपिया रा 4 रिपिया, जे गियो नी बाजार में तो रिपिया रा 4 रिपिया कर लेन आज आ जाऊं। जाऊं। ए भाया मोटोड़ा भाया रे रईस जी हुणनो यो, एन मोटोड़ा भाई कने रिपियो हो। ठीक है। रिपियो जको जेब री चोळा रे मांयनू काढ़ न कियो, लो भाई साहब, रिपिया रा 4 रिपिया लिया जो, एन पछे बाद में आप जे किते ही लड़ो लुगायां, तो ही मैं थाने मना करां कोई नी। अब भाई रईस जी, रिपिया रा तो 4 रिपिया यूं कुण देवे? भाई री तो जबान बंद हुई, जेब में रिपियो घाल, एन आपरे जठे कमरो हो, जठे आपरी लुगाई कने जाता रिया। ए कमरा में जान, मोळा मोळा बैठा, सेठाणी जी कियो, आज सेठां मोळा घणा। ठीक। कियो आज भाई आयगा। आयगा। रोजाना भोजायां लड़ां जको आज भाई देख लिया। देख लिया। अब म्हारो कहणो आयगो के रिपिया रा 4 रिपिया मैं कमाऊं। कमाऊं। एन आज बाजार में गियो तो रिपिया रा 4 रिपिया कर लान बताई दूं 1 मिनट में। ठीक है। अब म्हारा भाई तो मने रिपियो पकड़ाए दियो। अबे थू सेठाणी मन में विचार कर, अबे रिपिया रा 4 रुपया मने कुण दे? नी देवे। आ कियो सा, आप कह दियो जणे आप रिपिया रा 4 रुपया करन लाई दो, तो भले ही आप मोकळी लड़ायां करजो। सुबह दिन ऊगो रईस जी, अंधारे अंधारे उठिया सेठ जी। उठिया। रिपियो जेब में घाल लियो, अब बाजार में फिरणा सारू हो गिया। अब बाजार में हाको करियो, कोई मने रिपिया रा 4 रुपया देवो, कोई मने रिपिया रा 4 रुपया देवो। तो एड़ो कुण करम फूटोड़ो जो रिपिया रा 4 रुपया देवे? हामी खोई ले, पण देवाळ कुण? कुण ही कोनी। एक दो जणा हुणिया, कियो रे देखो पागल केड़ा जलमिया जो रिपिया रा 4 रुपया मांगे। मांगे। ओ कियो, यूं तो कोई देवण आळा है कोनी, आपां कोई बिणज बोपार करां। करां। जको बोपार करां ने रिपिया रा तो 4 रुपया बण जाई। तो रईस जी मंडी में गया, मंडी में बोली लागे। लागे। मंडी में बोली लागे, वो तरबूज बठे मंडी में बिकता रिपिया रा 4 किलो। बिकता। ओ कियो रे तरबूज खरीद लां। खरीद लो। तरबूज खरीद एन कोई मोटी कोलेज देख एन बठे बेच। ठीक। बठे रिपिया रा 4 रुपया बण जाई। ओ मंडी में बोली लगान कियो रे 1 रुपया रा भाई मने तरबूज दे। दे। ओ तो 4 किला ले, एक कट्टो वो दे दियो मंडी आळो कट्टा में घाल, एन बाजार में रवाने हो गियो है। बड़ी स्कूल देखी रईस जी, मोटी कॉलेज महाविद्यालय। देखियो। जको लड़कियां री कॉलेज। ही। बठे जान बैठ गया। गया। अब इने कट्टा ने डिगाल दियो, तरबूज मने कट्टा रे माथे मेल दिया। अब हाको करे रुपया किलो तरबूज, रुपया किलो तरबूज। ठीक है। अब बाजार में बिके रुपया रा 4 किलो, न बठे वो बेचे रुपया रा किलो। किलो। जणे भाई कुण गेलो है जको भाई रिपिया रा 1 किलो लेवे। लेवे। तो बी कॉलेज में लड़कियां बड़ी बड़ी 18, 19, 20 बरी बच्चियां पढ़े। पढ़े। बे कोई पढ़ाई में होशियार। होशियार। जको चार लड़कियां इजे बीजे री एक साई। साई नी। बे निकली जको बे बातां करे, बाई थारे बढ़िया नंबर बणिया, बा के बाई थारे बढ़िया नंबर बणिया, माने बाजार में की चीज खुआ। खवा। आ कियो बाई, इनो काई सोच करियो, बाजार में आला जको मैं थारो मीठो मीठो कराय देऊं। ए कॉलेज हूँ बारे निकली, गेट खोलियो और आगे वो तरबूज आलो बैठो सेठ जी। बैठो है। ए कियो ए बाई, गर्मी री मौसम है, तरबूज खाड़ दे कने। ठीक है। एन बाजार में कणा आला, अपने घरे हालो। हालो। ए तो रईस जी, बायां नी तो कोई भाव पूछ्यो न कोई ताव पूछ्यो न, बो यूं हाका करतो ही जो। हाको करतो। कियो रिपिया रा 1 किलो तरबूज, रिपिया रा 1 किलो तरबूज। ठीक है। ए तो चारों ही बायां पूगी जको एकूको तरबूज ले लियो, एन खावणी सारू होय गिवी। एन बातां करे के बे हेवे नी, जड़े के केयां रे हेवे न केयां रे हेवे कोनी। नी हेवे। बे आपरे मन में पढ़ी लिखी लड़कियां, बी बैठो जिकने मूर्ख बणाई दियो मन में। बणाई दियो। कियो मूर्ख है, पहली तो रिपियो लियो कोनी, खाई क्यों लो न खान आगे परी हाल। ठीक। ए तरबूजा खा खुआ न मुंडा माथे हाथ फेर, कपड़ों मुंडो पूंछ, के बायां बीर हेगी। बीरियो न कियो बायां जाओ कटे? ठीक है। मारा तरबूज खाया, मारा रिपिया देवो। देवो। ए कियो बाई, पया हेवता जण थारा तरबूज मैं कहते ही खावता। काले आवा कॉलेज में, थारा रिपिया दे दे। ओ कियो काले आओ जो कोई पोल पड़ी है, थारा कोई मायत भेळा कमायोड़ा रिपिया, मने मारा रिपिया दे दो। एक जण कियो रिपिया है कोनी हकीकत में, एन आपने काल मैं दे दे। ओ सेठ जी कियो, अबे लड़कियां है, बाई बहना है, आणू आपां लड़ाई झगड़ो तो कर नी सका। ठीक है। आणा घर पूछ लो, घरे आला जको आपन रिपिया दे दे। कियो बायां, मन थारा घर बताई दो। ठीक है। काले थां आओ नी आओ कॉलेज में, जको थारा घर बताओ, जण मैं थारे घरे हाल जाऊं। आ जा। एक बोली बाई, कियो बाई, घर में घर मारो। ठीक। ओ कियो, ए तो रिपिया आवे कोई नी। दूजोड़ी के बाई थारो, कियो घरू परघर आ जाजे न रिपियो ले जाजे। ओ कियो 2 रुपया तो गिया। तीजोड़ी कियो ए बाई तू भला घरां री, थारो घर तो हावळ बता। ठीक। कियो बाई मैं ही भला घरां री हूँ, हथाली में घर है मारो। ओ कियो 3 रुपया तो गिया। गिया। चौथोड़ी कियो ए बाई तू भला घरां री लागे, तू तो रिपियो देन थारो घर हावळ बता। कियो बाका में घर है मारो। ओ कियो ए रिपिया आज आवे न कोई काल आवे, रिपियो हो जो कोई गमाय दियो। एन भोजायां लड़ता, अबे लड़ाई भोजाई री मिट गिवी। एन हाथे दुख कर लियो। कर लियो। अबे भायां ने मुंडा बतावे जेड़े रिया कोई ने। अबे रईस जी बेगो जावे, जण तो भाई मांगे रिपिया रा 4 रुपया लाओ। ठीक है। अबे कियो अंधारो घाल दां, अंधारो घालियां पछे घरे चालो। एन ए बायां रे घर तो आपां लादे नी लादे। अंधारो घाल रईस जी, बा सेठाणी जो होशियार। हाँ सा। कियो बा भंवर साहब ने कोई रिपिया रा 4 रुपया दिया को नी दिया। बे आई है ज्यूं जको आपां रोटी बणा टिप्पन, गरम टिप्पन है, इमें रोटियां घाल दो। घाल दो। आई जणे रोटी खाय ले। शाम पड़ी, एन सेठ जी तो खड़ा, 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 खड़ा। कलदार रिपियो आवे, ज्यूं सेठ जी आय गिया। आया सेठाणी, मुंडो उतरोड़ो देखो, सेठाणी ने तो ध्यान नी जो। हो। के रिपिया रा एकदम 4 रुपया कुण देवे? जणे आया थाकोड़ा, जणे की ज्ञान बात करी कोनी, कियो आप टिप्पन पड़ियो है, एन आप रोटी जीमो। रोटी जीमी, चलू कर सेठाणी कियो सेठ जी, कियो हाँ सेठाणी, कियो रिपिया रा 4 रुपया लाया हो तो को भायां ने थारे, मारे जेठ जी ने क्यों? कियो रिपियो हो जो कोई गमाय दियो। कियो यूं किकर गमाय दियो? कियो हाँ। हूनो गमाई दियो, तरबूज खरीद दिया। जको चार बायां आई, जको तरबूज खायगी। खायगी जण मेहमान ने कियो, रुपयो देवो। बे रुपया दिया कोय नी। जण वाने घर बूझिया, जको घर अबका घणा, मारूं तो घर लादे कोय नी। कियो मने बताओ, मैं घर होद लां। ओ कियो जण इतो उलोड़ो थोड़ी, मैं ही होद लूं। कियो जण बताओ तो सही होदणिया। कियो एक तो कियो घरूं पर घर आ जाजो, रुपयो ले जाजो। तो दूजोड़ी कियो बाका में घर मारो है। तो तीजोड़ी कियो हथाली में घर मारो है। ठीक। एक कियो पराया घर आ जाजो, घरूं पर घर आ जाजो, रुपयो ले जाजो। आ कियो आछी होच करियो सेठां, बाणा घर तो हाव होरा लादे। लादे। ओ कियो थने लादे जण मने ही होरा लादे, बाहर जावां मने बता। कियो सेठां यूं लादे कोय नी। मैं बताऊं ज्यूं करजो, आप सुबह जाजो, जको थाने रुपयो दे दे। कियो एक जणी कियो के घर में घर मारो। ठीक है। तो घर में घर कई है, बीरे आंबा रो पेड़। ठीक। एक कियो भाई, ई घर पाड़े आजे जको कियो, मारे बा कियो के भई घर में घर तो एक रो है, घर में नाळेर रो पेड़। ठीक। तीजोड़ी रे घर में है मेहंदी रो पेड़। पेड़। और चौथोड़ी रे है घर में बाका में घर है जिकने दाड़म रो पेड़। ठीक है। तो चारां री घर सारे सारा एवड़ा, थाने फिरणो काम कोई नी है। ओ कियो जणे सेठाणी, सुबह बिना रोटी खाया निन्ने काळजे जावां, जको रिपिया लेन आय जावां। एन ओरूं कोले जाती री बायां। ठीक। ओ तो रईस जी सुबह दिन होगो, एन बाई तो हिनान पड़ा कर सेठ जी के यार रवाने हिया है। अब घर पूछता पूछता तो बे बायां रा झाड़ बे बटे हा जका घर तो भाई हेलाण बतायोड़ा। ठीक। ओ पूछ्यो रे भाई, आंबा आली रो घर कियो, दाड़म आली रो घर कियो, नाळेर आली रो घर कियो, तो बाणा चारों ही के घर सारे सारे। सारे सारे जा। तो एड़नू कोले जावणी तैयारियां करे। करे। ए बायां भी रेवणो विचार करियो, एन चारों ही बारे आन कियो बायां कित्ती टेम री वी, हालां? कियो बाई अजे अध घंटो पड़ियो, अध घंटो कोले अजे। हालां। जड़े सेठ जी आई गया। ए चारों योड़ी भेळी बैठी न कियो, ए बायां, वो थारो भगवान भलो करियो, मने घर घर होदणो पड़तो, थां मने मिल गिवी। मारा रिपिया देवो। कियो रिपिया सेठ जी, दूध खंकोळ देवां, रिपिया थारा खावां को नी। कियो रिपिया दूध खंकोळ देवो, पण देवो तो सही। केवो, केवो, देवो तो कोनी। कियो से आप यूं करजो सेठां। ठीक। आप 20 रा माथा काटिया जो, एन रिपियो ले जाजो। ओ सेठ मन में विचार करियो, अबे एक रो माथो काटां, दो रो काटां, ए रिपिया आवे कोई ने। ए कियो रे भला भगवान, अबे रिपिया आवे कोनी न बा ई आंकी बोली में समझे न ए लड़कियां ई बोली में समझे। ठीक है। आपां तो बीच में फिरो भले ही भूखा मरां, सुबह रा ही रोटी खायोड़ी कोनी, तवड़ेटियां आवे। आवे। पण बेगा जावां ने आगे भाई भोजायां बैठी के रिपिया रा 4 रिपिया लावो। जण आपणे कन तो रिपियो हो जो कोई गमाय दियो। अब रईस जी वो तो आपरो हागी आपरे बाजार में जान बैठ को कियो दिन बदी जण घरे हालां। दिन बदियो न भाई साहब तो टुड़ेक टुड़ेक रवाने होय गया। सेठाणी ने ठा ही बा रिपिया देखो ने। बा आपरे रोटी बणा टिफिन गरम में मेल दियो। ए घर आया न कमरो खोलियो, सेठाणी जी आडो खोलियो। अब वे रोटी वोटी जी रसोइयां कर एन सेठ जी बैठ। बैठा। कियो बोलो सेठां, रिपिया लाया? कियो सेठाणी, रिपिया आवे। बे केवे 20 रा माथा काट लो, रिपियो ले जाजो। अबे सेठाणी, एक ने मारूं, दो ने मारूं, चार ने मारूं, हेठो मिल गयो तो मने मार देवे। कियो सेठां, अच्छा याओ, मैं 20 कहीं 40 ने मार दूं। कियो जण मैं मारां 80 ने। कियो यूं थोड़ी मारना है, आपने ज्ञान है कोई ने। कियो आपरे आप फिरता ने कासा दिन या क्यों आप लड़ायां पहली भोजायूं करता, जण घणो ज्ञान तो करता कोई ने। एन आपरे ए हाथ है, पग है, आणा नख बधगा। ठीक। जण हाथ न दोनों हाथां रा तो 10 एन दो पगां रा 10 जण 20 है। ठीक। ए नख काट दो आप, खुरपा ज्यूं नख बधगा, भूंडा लागो, थाणो रिपियो दे। दे। कियो जणे ने सेठाणी, म्हारा काट दूं, जाओ थारा हाथ पग नेड़ा करो जको थारा काट देऊं। सेठाणी कियो, सेठां, मैं आपरे माथे फर्ज छाडूं कोनी। आप म्हारा पति परमेश्वर हो, आपरा काट दूं, सुबह जाजो, थाणो रिपियो दे। दे। अब रईस जी सुबह दिन ऊगो, बे नख काट हिंदान पड़ा कर रवाने हिया। अब रवाने हिया तो आगे जावे तो बे बायां तो आगे रमे खेले, क्यों घर खने खने आयोड़ा। ठीक। बे बायां चारों मन में कियो, बायां रिपियो खाईजे कोनी, रिपियो देणो पड़ी। इरे लारे गरु है जिकी होशियार है। ठीक। जिकी इमें तो घणो ज्ञान है कोई नी। पण बा होशियार है जको रिपियो देणो पड़ी। कियो आज आज और धक्को धकाई ल्यां। एन मां बैठी बे चारों बायां ने कियो, ए बाई बहनां, मने रिपियो देवो। कियो रिपिया दूध खंकोळ देवो। कियो दूध कोनी, पाणी खंकोळ दो, पण मारे रिपियो देवो। ए चारों एक जणे बोलियो, पांचां रा, पांचां ने पछाड़िया जे, एन थारो रिपियो ले जाजे। ओ कियो, पहली तो कियो, 20 ने, 20 रा माथा काट देजे, आज के पांचां ने पछाड़ देजे। आपण तो एक ही पछाड़ीजे कोई नी। आपां सेठ साहूकारां, सेठां रा लड़का, आपण तो ठीक है, कोई नी, गुळ री गाळ देवां कोनी। नी देवां। ए रिपिया आवे कोई नी। ए रईस जी, ए तो और ही मुंडो उतार, एन हागी जगह बैठ गिया। दिन बधियो, एन सेठ जी तो आपरे घरां कमरा में छाने छाने भायां हूँ भोजाई हूँ डरता डरता होळे होळे में कमरा में जाता रिया। क्यों छाने छाने नी जावे तो आगे भाई तैयार बैठा। बैठा। भोजायां केवे बाने घरधणियां ने के थारो भगवान भलो करो, मारे लड़ायां मेट दीवी। आज तीन-चार दिन या हूती गंगा बेवे। बेवे। कियो जणे थाने मैं कियो नी, लड़ायां झगड़ा छो करता, मैं एक दिन में ही पापो काट देवां। अबे भाई रोटी खाई रईस जी, बा सेठाणी जी पूछियो, पति परमेश्वर बोलो। कियो बोलां कांई, ए रिपिया आवे कोनी। उण दिन तो कियो 20 रा माथा काट देजो, आ के आज पांचां ने पछाड़ देजो। ठीक है। अबे पांच मारूं तो आज पछाड़ीजे न कोई काल पछाड़ी। पछाड़ी। आ कियो आछो सोच करियो सेठ जी, पांचां ने कांई, मैं 10 ने पछाड़ दूं, मैं लुगाई री जात हूँ। कियो सेठाणी, थूं 10 ने पछाड़े, मैं 15 ने पछाड़ दां, एक मैं कांई कम हां। ठीक है। कियो यूं कोनी सेठां, ए बुद्धिमानी री बातां है, बुद्धि री, ए विद्या री बातां। बातां है। कियो जणे बोल सेठाणी, मारी बोली में तू समझे, थारी बोली में बे समझे। कियो आपरा कपड़ा मेला होगा, जको आप कपड़ा धो। धोवो। जको बढ़िया हिनान पाड़ो कर, कपड़ा मेला होगा, फिर फिर काठा ई मेला हिया, पसीना में आप फिरो आखो दिन बाजार में। ठीक है। और सेठ जी कियो, सेठाणी थारे ही कपड़ा लाई दे, जको थारे ही धोई दूं, आनी बड़ गप घाल दे गळा में। ठीक। के सेठाणी रा कपड़ा धोई दो। धोई दो। कियो नहीं, आपरे माथे फर्ज नहीं छाड़ां, आपरा कपड़ा धोई लो पांचूं, सुबह जाओ थाने रिपियो दे। दे। सेठाणी कियो, अब आप पांचां ने पछाड़न जावोला, जणे एक आपरे पाप पल्ले बंधी। ठीक। कियो कियां? कियो अब मारे जेड़ी री जेड़ी आपरे लड़की आय जाई। जाई। जको आपरे लाणी पड़ी। पड़ी। ओ कियो ए सेठाणी, एक लाया जको थूं फेर फेर मने कायो कर दियो। कियो सेठां, आप मन में विचार करो, आपरा भाई कांई कियो के रिपिया रा चार, मैं रिपिया रा 1.25 लाख रिपिया बांट। ठीक। तो मानखा री देह रा रिपिया, आदमी केवताणो चाले के मानखा री देह रा रिपिया लाख। लाख। के भाई आदमी लाख रिपिया रो है। ठीक। तो आपां लाख रो आदमी लावां, तो थारा भायां ने जवाब दे देजो। जणे थां थाणी भोजाई मोकळा लड़जो। लड़जो। तो अबे बे थाने चार चीजां आवे जकी आपरा अलग-अलग रूप है, बे थाने बतावे। ठीक। तो आज थाने वे जब चीजां बतावेला, चीजां लाजो मती, चीजां देख लेजो। ठीक। एन पाछा आय जाजो। ठीक। कियो हाँ, ठीक है। दिन उगो, सेठ जी तो रवाने होय गया। बे आगे चारों ही विचार करियो बायां, अबे एक ने आपणे लारे जाणो पड़े। पड़े। जण कियो भाई आपणा अलग-अलग जको आपां सासरे जावां जिकां रो सासरो रूप बताओ, अपणा जका गुण है, जका एक थाली में इकट्ठा कर लो। कर लो। तो अबे रईस जी एक तो लाई अबे आपरे नाळेर, एक लाई कुंकू री डब्बी, एक लाई काजळ डब्बी, ए यूं कर चार आपरे वे थाली रे मांयने रख दिया। रख दी। अब रखिया तो अबे ए चारों चीजां लियोड़ी थाल में बैठी। बैठी। अन सेठ जी आओ ही परा। परा। कियो ए बायां, थारो भगवान भलो करे, थां हाची मिली, मने रिपियो दे देवो। अने चार नी देवो तो मारा दो ही दे दो, पण मने रिपिया देवो। कियो सेठां, रिपिया खावां कोनी, अन थारा रिपिया दे देवां। तो कियो आप सेठां, ए चार थाली में चीजां है जिकी आप उठाय लेवो। थारो रिपियो आय जाय। कियो मने बताओ थारी चीजां है केड़ी? जणे रईस जी, बी थाली रे मांयने तो एक तो नाळेर, ठीक है। एक मेहंदी री पुड़ी, एक काजळ री डब्बी, एक कुंकू री डब्बी। डब्बी। ओ चारां ने देख न कियो बायां, आज तो ले जावां कोनी, काले चीजां ले जावां। ए बायां कियो भाई, इने लारे आ जको गुरु है जको बड़ो होशियार आयोड़ो है। जको वो इयां ले जावे कोनी, काले एक बाई ने आपणे जाणो पड़ी। कियो जाती रे। ए गिया पाछा, दिन बदियो, अन दिन वो अंधारो घाल, अन आपरे छाने छाने भाइयों डरता डरता कमरा में जाता रिया। सेठाणी यूं कने जान कने बे टिप्पण तो बणायोड़ो जो क्यों कि ठा ई पतिदेव तो आय। ठीक। बे रसोई जीमन कियो बोलो पतिदेव, कियो बोलां कांई, चार चीजां बताई। बताई है। कियो जणे बोलो कांई किण चीजां रो नाम? कियो एक तो नाळेर, एक मेहंदी री पुड़ी, ठीक। एक काजळ री डब्बी, एक कुंकू री डब्बी। डब्बी। कियो अबे आपने कांई चोखी लागे? कियो मने तो सेठाणी वो नाळेर है खोपरो में, बीरा कीं रिपिया हाउल बटी और कुंकू री डब्बी रा कीं बटे नी, काजळ री डब्बी रा बटे नी, मेहंदी रा कीं बटे को ने। नाळेर चोखो लागो। कियो सेठां, पढ़िया पण गुणिया कोई ने। ए आपरा अलग अलग गुण बताया। बताया। कियो सेठाणी, जणे तू बता मने, बांरी बोली में तू समझे, थारी बोली में बे समझे। कियो जणे देखो, एक जणी तो कियो, बा नाळेर खोपरा आळी कियो, मारे पेट में आशा है। ठीक। टाबर आवण दे, जकी थारी हिम्मत है तो मने ले जाजे। दूजोड़ी कियो, मैं आगे सासरे जाऊं, मेहंदी लगायोड़ी बैठी हूं, बीरूं झगड़ो झेले तो मने ले जाजे। एक जणी कियो, मारे लागोड़ो काळो, जको काजळ डब्बी री लावण नी हिम्मत है, जण तो वो आगे तो उने लागोड़ो है काळो, छोड़ियोड़ी है। ठीक। जको बा लाणी चाहो जण तो आप लेन जाजो। कियो बा ई काम री कोनी। कियो जण आप कुंकू री डब्बी है जको कंवारी है, बा आप ले आवो, जको आपरे बिने कीं कलंक लागोड़ो कोई नी है। जको आपरे बा लड़की आपरे आय, जको आप बिने लेन घरे आय जाजो। बे आपरा भाई जाणे न मैं जाणूं, मारो काम जाणे, मैं थारा भायां ने उत्तर दे देऊं। ओ तो सुबह रईस जी उठिया, बेगा हिनान पड़ा कर, अबे वे बायां चारूं मन में विचार करी। करियो। कियो बाई, माने तीनां ने तो ले जावे कोनी। नी ले जावे। बीरे लारे गुरु है, जको कुंकू वाली डब्बी वाली ने कियो, बाई थूं तैयार है जा, हिनान पड़ो कर ले, अन सेठ जी तो आवण आळा। आवण आळा ही। जको तने लारे ले जाय। बा कियो भाई, मने तो जाणो ज। ए चारों ही बायां भेळी होयोड़ी बैठी। बैठी। बैठी जणा ने कियो, सेठ जी बोलो, की ले जाओ? जणा बिने ध्यान हो के गुरु लारे पढ़ियोड़ो है। ओ तो खट के रईस जी, बा कुंकू वाली डब्बी उठाय लेवी। अबे कुंकू वाली डब्बी उठाई, सेठ जी तो रवाने विया। अबे कुंकू वाली डब्बी वाली सेठ जी रे लारे लारे बाई भी होय गिवी। तीन आपरी पाछी घरां में जाती। जाती री। आ लारे लारे बी रियोड़ी, ओ लारलो तो ज्ञान कोनी करियो के भाई 1 रुपया रा लाख रुपया बटिया है। ठीक। अन मानखा देह आई अन आपां हम क्यों डरां? डरां। पण उन डर लागतो भाई भोजायां रो, कियो भाई तो जावता ही कई रुपया रा 4 रुपया दे दे। तो आपणे कने तो रुपया है कोई ने। ओ तो हागे ही अंधारो पड़ियो और बा लड़की बैठी बैठी मन में विचार करे, ईरो घर है, बार है, कोनी है, ओ तो अठे बैठो है, आपणे तो भूखा मार दिया। मार दिया। पण भाई आपणो पति बणगो, अब आपणे भगवान ओ ली जाए जठे ही जाणो पड़ी। अब दिन बदियो, 8 बजिया गया, अबे वो आगे सेठ जी लारे बा लड़की बेवे है। अबे आडो खोलियो, न अबे मांय गी, अब बा सेठाणी बैठी जको बां दोनों जणा ने बंदाया। बंदाया। कियो सेठां इतो मोड़ो करियो? कियो मैं तो डरतो भायो, डरतो आयो कोई ने। कियो लाख रुपया री देह लाया हो, डरो। ठीक। अबे सुबह थारा भाई जाणे न मैं जाणे, थाणी भोजायां जाणे न मैं जाणूं। जाणो। एन ईरो उत्तर दे। देऊं। ए हरीश जी, अबे रात सुता ने बी सेठ जी ने तो नींद ही कोनी आवे। कियो कणा सुबह उठां, कणा कुल्ला दातन करां, जो होबड़ा करां, जको भायां ने उठाण देवां। भायां ने केवां के रिपिया रा 4 रिपिया यूं बणे। बणे। अबे रईस जी, अबे भाई राम सुबह दिन उगो, अबे एक दातण ले लियो, अब कुल्ला करे। अबे हरीश जी, अबे होबोड़ा करे, खेंकारा करे, जोर जोर हूँ आंगलियां घाले मुंडा में, अबे हाका करे। हाका करिया न वाणी भोजायां उठी देवर जी री, कियो आज थारे भाई हाका घणा करे। करे। जको रिपिया रा 4 रिपिया कर लिया, जणे आज हाका करे। ए तीनां ने उठाणी आवे, हाका करिया जणे भाई उठी दुनिया तो, क्यों सुबह साणी हाका करिया जोर जोर। जोर जोर। क्यों मुझे लाख री देह लायोड़ा जे हाका करी। एन तीनों भाई आन कियो रे क्यों करे हाका इतना दिन नहीं आप जे ला रिपिया दे 4। एन के बा सेठाणी बिने आई बारे, कियो अण बा तो रिपियो गमाई दियो। ठीक। आ तो मैं पढ़ी लिखी ही, जणे रिपियो कांई, 4 रिपिया कांई, लाख री रिपिया री 1.25 लाख री देह लाया। ठीक है। कियो झूठ बोलो, कियो थाने मेलो करन मारे जेठाणियां ने। एन के बे जेठाणियां आन देखी। कियो वाह सेठ जी, वाह देवर जी, वाह देवर जी। बा कियो देवर जी ने धन्यवाद मत देवो, धन्यवाद देवो मने। मने। ए देवर जी रे भरोसे तो रिपिया ही जाता रहता। तो हरीश जी, ए सेठ जी रिपिया रा 4 रिपिया करिया, 1 रिपिया में 1.25 लाख री देह मिनख लाया, एन आपरा भाई भोजाई ने उत्तर दे दियो।